बाबूजी जाके बट्टी सन तो मैडम जी मार के गाड़ फाड़ दिहन। रुक जा तनी कुटिया काट ले दो बेचैन मत हो खो। बड़ा जोर जोर से मारेली। काहे मारे भाई मरे से कहबा ना देवता का काम रहे तो कर लगनी हां। हतना बेचैन मत हो जा। कबे से बोलावत दिन तारा के क्या कुटिया कटवा दे तावा देख घूम तोरा बुझाता है अब तो बेचैन होला तोरा। तनी खेले चल रही। खेल जरी कि कुटी का जरी बा कोई फैस ना हां। करो होने करे केने काम करबो। साले एगो बाहर चल गेल एगो एने दिन घूमल चलता। केने करबो। हेने जाता तो हेने काम ना काज हेने जाता हेने काम ना काज। 24 घंटा साला दिन साला आराम करे के नहीं मिलो। 5 मिनट साले के आबे तो घरे है साले के। आज आबे तो घरे आज तब ले जो आज घरे हन तो हां आबस घरे आज काम कर जो साला सोन भर दिमाग खराब हो जाता साला हई करो हो करो एने मेहरारू अलगे माथा चटले बिया बाल बच्चा अलगे दिमाग का चटले बनासन साला एकनी के नाम दिमाग पागल लेखा भइल बा साला। अरे ललरुआ तनी पानी ला रे। अरे ओइला रे घरवा में क्या कर दे रे खाने से पियास से जान जा तो बुझात नहीं थे। ला हई पानी हम जाती हम पड़े। हम तो मग हॉस्पिटल मान जा रे। आई जला दे तू गाय दूध दिया ठीक रो। हां अते को बजे पहुंच गए? 8 बजे। मने आज तो को भाई पे मत रे काहे के बा का कर हम धान के खेत ना सो। तो के सोई रे? तो गऊ जाके बाहर आ गए तो तो वो साले कंदे का हो गए। हां वो तो साफे खत्म हो गई। का कर खत्म हो गए तो मते होंगे तो खत्म हो गए तो 22 से निकल गए। ऐसा बंदी का सदा नियम से बन ले का फिर का बारे अपना बारे में सोच। का सोची हम? हां मेरे के हाथ में दूर पे तरफ तोरे फायदा हो जाए मजरे लाख बिका अकेले सामान कितना काम करम दे क्या करबो? अकेले सब में गाय खियाई खेत में जाएं कि मिल चलाई कि घर देखम ऐसे करा ही पढ़ के आजी है हौसला ने ना काम हो गई हो। और ये करी रे हां ये किए का करी तू करी हो हम जाते करे का? तोरा माई के माथा बना ले सुन का तू? तोरा माई के पानी दे माथा पे पानी हई पानी दे तब का पियो वे तो तब 10 बा मार खा बोले तब का हैं आवा वे खखन भाई आवा कहां रह तर मर हम गांव को सुतालो तो लगा ही न मर एही रात से आवा तारा जा तारा आवा मर कब से में खई नहीं खा लो। ओह नो हां का कहता रहो? अरे आवा खई नहीं खा लो मर का कहता रहो बोलो? आवा खई नहीं खा लो मर कापना आदमी को भेटाली मर कहां रह तारा कुछ तार था है पता मर यही पर आवा जान से तो कुछ गौरव ना आवेला। हम का कर दे मिल में पीछे रख मिल पीसी ला मतलब मिसले थोड़े में मर काहे बदाम पहले बता बाकी बट मर दे दा खानी तो हम जाई जल्दी है। मतलब सही कह के तुम्हारे मिलेगा तो बर्बाद के बोलो का हमार जितना हमार उठा के वही दिन पता लागल हमरा एगो मेहरारू कहत रहे का कि हो गए हुनकर मिल में त मिसत रहन आ तो मोरे खरी मिसवा ना रे मर पागल हो मर खरी मिसवा ना उ सब गांव में हटावा बात हाँ। खानी दा हमरा के तुम लोग बनाओ तो खनी या खा लो परेशान मारी दो ना तू जल्दी मार अच्छा तुम लोग भैया जा तू परेशान हो जा लेकिन ई सब काम छोड़ दो मिसे वाला तो मैं खरी मिसवा ना बट हट भाई लोग मोचिया कर हे दुनो अगाला ए भाई कहो जनती के घर केने पड़ी हो? आगे जाके आ बा घूम जियो ओ जे मिल पर गाड़ माराओ थी आ तुम निकला बाहर तेज में निकला गाँव के लइका दे हां निकला हमरा काम में देरी मत करो जा। झंडर सिंह कौन दीवानी। बच्चा रहा रे कहां के बच्चा हो रे अच्छा डॉक्टर मिल साहब आई बैठे प्रणाम प्रणाम। प्रणाम का समाचार का चिट्ठी दिया लगा मोबाइल बात चिट्ठी अच्छा कहां से दिल्ली से एकदम महंगा से का जब रहो में बताई मैं देखम तब न पता चली। ऊपर लिखा नहीं है नाम तो लिखल बा अच्छा ले हो तो कोई तो लौको तो नहीं के पढ़े वाला नो अच्छा कौन लड़का यहाँ सब तो कौन से पढ़ावल जाई लगे पढ़ी ना का लिखल बा पढ़ाई तेज रहती मरता इधर कौन से काम करती घुस देगा तो बज में 3 बटा 4 ओ दादा कुछ तो करो भइल बनी का रसाई लोग तनी का है जतना बासन बबे पढ़ल लिखल साली कोन मस्ती हो गइल त कोन लूल में हो गइल त कोन बुल में हो गइल बोलाई लइका फइका मेहरारू के पढ़े के हमको ही महल लिखी बोलाई मेहरारू को बोलाई तो
मेहरारू तो भैया होने खाने खाए बनावत हो अभी तो बस हो गई। कौन से पहली कौन जोर से कॉल चलावता रे भटियाला कौन है सन बटेला कॉल चलाता अरे दूसरा कॉल ही चला रे हाँ झंझट भाई हम ही हई रुका आवत नहीं काहे मर्दे केहू के बिना बिना सुनले देखले गाड़ी देवे लागल मर्दे यही से झाट तारा माथा खराब हो रहल हमेशा यही से कुछ ना होला तारा दुआरा पर रुका आवत नहीं का झंझट भाई का कहत रहा बोला अरे भैया तो नहीं लेटर तो नहीं पढ़े के बहु देखो ना लड़का लेटर भेजले बा हमनी के पढ़ लिखल भइए ना दा हो तनी पढ़ी दो तारा के लड़का मतलब हतन तो ई झुनू भेजले बड़े ना तू हो ना बाहर बा देखलो का लिखले बड़े हैं हम झुनू अपन पिताजी के बारे में कुछ कहल चाहता नहीं और माई के बारे में अच्छा। कि सब लोग कुशल मंगल बानू अच्छा हाँ और सब खेती बाड़ी सब बढ़िया से होता नु हाँ और उ सब गांव के सब लोग ठीक ठाक बानू उ सब छोड़ा देखा पैसा सब लिखले बा ना ना हाँ लिखले बहुत लिखले बा बतलावत नहीं हां बताओ हाँ और हमारे गांव के बहुत बड़ा याद आवता बहुत याद आवता हमारे गांव के हाँ तनी हम दिक्कत में बानी अच्छा कुछ हम दिक्कत में बानी यही चलते देखो ना पैसा कहीं लिखले बा बतलावो तनी पढ़त तनी हम दूसरे बात हम जाने पैसा के पैसा नहीं तो दूसरे पढ़ता अरे बड़ आदमी मतलब बाबूजी हो कि कसाई हो कहल लिखल बा कि दिक्कत में तू पैसे के फेर में अरे पढ़ जब पैसा कहाँ बा खाद पानी खेत में डाले के बाद तू दूसरे पढ़ाई पढ़ता सुना सुना पहले हाँ बोलो लिखले बा में कि और हाँ और मेहारू के बारे में भी लिखले बा अच्छा लिखले बा अपन मेहारू के बारे में मेहरारू बारे में लिखल जरूर है ये पैसा काम बा गजब ऐसन बाबूजी के पढ़ता तुम झूठा से क्या लेता पढ़ता पहले ठीक से सुनो हाँ बोलो निम्न से सुनो पैसा के जो लिखम तार सामने लिखल बाटे नु हाँ हाँ हम दिक्कत में बानी कि हाइड्रोसिल के हमारा ऑपरेशन हो गइल बा अच्छा का ए भाई बड़ा सलाह से तू लोग गप सप करत रहा का कोई बात तो का बा ना ना आई रे सन के बुला दिला हम त काम रहेंगे कर से सन के आके बोझ वाली जरूर कुछ चिंता के बात लागे ना हो हर बती मजाक में लेवे मर देबा तनी एगो चिट्ठी पढ़े के बा ई कहत रहा कि आंख से धुरा लौकता समझलो ये कबे से कहत नहीं कि तनी पढ़ चिट्ठिया हो तो कहता हमरा आंख से धुरा लौके हां हो तनी बतला त पढ़ के समझलो दो जब तू कहत रह तो तनी चाय बनवाइता तो ठीक है क्या बनैया हो तो तारा लइका झुनुआ के चिट्ठी हो उहे ने बाहर बैगो तो लिखले बा कि हम झुनू अपना पिताजी के माई के कुशल मंगल करत बानी आए कि दोनों जानी सब कोई ठीक से बानू आए तारा लोग के बड़ा लइका चिंता करता का भगवान के देन बा सब और लिखले बाबू और हमरा गाँवे आवे में बहुत टाइम लगी अच्छा आए हम कुछ दिन तक अभी नहीं आ सकतानी ठीक रउआ लेकिन हम ए से अभी गाँवे ना आईम कि हमरा अभी कुछ दिक्कत बा बाहर में तारा लइका के बड़ा दिक्कत बुझाता देखो ना कहीं पैसा वैसा कहीं लिखले बा बड़ कसाई बाबू बड़े मर दे साफा खत में बड़ा काम मर दे उ बात दिक्कत में तू पैसा के फेर में पड़ल बड़ा अरे भैया खेती बाड़ी बा भैया तक कैसे होई खेती बाड़ी से मर दे दिक्कत बड़ा पूरा लइका दिक्कत में कुछ भइल बा का अच्छा नहीं अच्छा भइल का भइल देखो बा देखो अब देखो देखो लिखले बा अपना पत्नी के बारे में उ बेचारा कुछ पढ़ सुनो, अब हम अपना पत्नी के बारे में कुछ बोलल चाहता नहीं अच्छा मेहरारुओं के बड़ा चिंता करता हाँ हाँ बोलल चाहत बानी कि हम अभियो ना आई तू चिंता मत लीह आए हमरा पीछे कुछ बहुत दिक्कत बा हम ई कहल चाहत बानी कि हमारा हाइड्रोसिल के ऑपरेशन भइल ऑपरेशन भइल बा हाइड्रोसिल के ओकरा तो तू पैसे के सोचता रह ई सोचा कि लइका कैसे बाहर में बा लेकिन तू कुछ दिन बाबूजी से काम चला धार लइका बाड़े मर दे बड़ फालतू बोलता तार मर कितना दे बढ़िया सुंदर लड़का मतलब कितना बढ़िया बात लिखता अब सुना फैन लिखल बा अपना भाइयों के बारे में बड़ा चिंता करता है कहता कि बाबूजी से काम ना बनी तो हमारा
छोटका भाई से तू काम चला ली हो। हे भगवान बहुत बढ़िया लड़का दे देबा सुंदर लड़का। और हम ई कहल चाहतानी कि आइम त रानी तारा खातिर 3 थान गहना लेके आइम, बाबूजी खातिर खुद गे ना। ठीक बानू? कितना सोचत लइका तारा बारे में। ठीक बा पढ़ आगे। अब लड़का के कहनाम ई बा कि बाबूजी से कह दी ह कि गाय के दूध ना उठावना दे के हमरा मेहरारू के पियावस, हमरा जंग लड़े के। कहाँ जंगलाजी हो? ठीक बा, अब हम ई बाणी कह के विराम लेत बानी। ठीक मर्दे दार लड़का लइका के सोच बा। बड़ दार लइका खत्म बारे मर्दे देखत रहा का फालतू बोलत ता। अब क्या बक्सा पर है खत्म तो अब हाला बोले पहले तो आगे मरे 5 मिनट होला मरे पढ़बा त मिल जंबो। एक काम कर भाई, हम अब जातनी। ठीक बा ठीक बा। दारा चिट्ठी मार जानत नहीं कि तू कहिया कंजूस सब चाय पिए वाला आदमी हव। का है भाई का है भाई जातानी हमहू जातानी मर्दे। का है मोर पैसा नंबर बैठ। ना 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 तारो वे बिजनेस ठीक बा, खूब पीस आ खूब मिस। आ तो खरी मिसबा ना खरी मिसा जी तो मिसबा ना तू खाली फालतू बोल खाली दिन का हो पूरा गांव में बदनामी उठा दे बोलो हमरा के तो